जय गोर, जय सेवालाल, जय मानवता। मार नाम से विलास देवसंग राठोड, राठोड एम रामावत, 27 गोत भुकिया। मारो तांडो छ गराशागड, पारखेड तांडो, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा। म गोर शिकवाडीर राष्ट्रीय संयोजक आणि लारेर 15-20 वर्षेती तेलंगणा, कर्नाटक, महाराष्ट्र, एवढे उत्तर प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा फरतू फरतू काई गोरूरी वाते कळी। पेनार धाटी कळी, पेनारो इतिहास कळो, पेनार फिलॉसॉफी कळी। जना चार वाते केणु केताणी ई व्हिडिओ तमारे मुणांग मेले मारो छ। ये व्हिडिओ पर आपण गौर करणु, सोच करणु आणि आपणे जीवनेर माई कत काम आवच, ई काम लगाणु, असे आशा करताणी म ये दी वाते तमेन केणु केताणी तमार उडांग म केन जारो छु। मार गोर भाईयो, गोरमाटी समाज ई पेनाती निसर्ग प्रेम करेवाळो गोरमाटी समाज छ। आणि निसर्गेती भळन रेवाळो, निसर्ग केनती काई काई मळेवाळो छ, निसर्ग ई काई छ करताणी चोखो पूजन और पूजा करेवाळो आपणो ई गोर समाज छ। ओर सारू एक वात केणु गरजेर छ। आपण बाप दादा एक वात, महत्वेर वात केगे, ई वात म तमेन हार्द कर देरो छु। एक वात आपण बाप दादा केगे, वडलासु वदजो, लिंबडासु फेलजो, घुलरासु लदजो, हरी रेसे हरियाळी करताणी एक बाप दादा वात केगे। तो ई वाते पर आपण गौर करणु गरजेर छ। ई एक गोरूर तत्वज्ञान छ की जीवनेरो जे काई सहार छ, जीवन कु जगेरो, जीवन जगेर जे कला छ, आणि वो कलान मजबूत कु करेरो, जीवन मजबूत कु करेरो, एर सारू बाप दादा एक वात घण महत्वेर केताणी जामेले छ। करताणी बाप दादा के, वडलासु वदजो। वडेरो झाड अतरा मजबूत रच की ओरी जडे जमीर माई उंडी जावच, जमीर माई उंडी जाताणी वो जमीन घट पकडन रच। आणि उंडी जायेर कारणेती उ झाड मजबूत रच, उ झाड मोटो हेर बाद उ झाड मोटो घेर लच आणि घेर लेताणी दुसरेन सुद्धा छेंडी दच। इयेन कच वडेरो झाड। जूज आपणो समाज मजबूत करा, जूज आपणो समाज मजबूत करा, वडेर झाडेन मजबूत करा, ओरी जडे मजबूत करा, वो जडे जमीर माई जायेर बाद जमीन पकडन रकाडिय। करताणी बाप दादा के, तमारो समाज जे छ, गोर समाज ई मजबूत रही चाय, पीढ़ी दर पीढ़ी ई वात मुंडांग बढी चाय, आणि गोरूरो इतिहास, गोरूरो नाम ये दुनियार माई मोटो होई चाय। वडेर झाडेन वरो घेर मोटो होई चाय। से जातेन, से धर्मेन, समाजेन, कोरे गोरेन सायवेस, कीडी मुंगीन सायवेस केवाळो समाज। ओस तरार आजेर घडीन ई समाज दिशाहीन वेतो जारो छ। एरी जडे मजबूत करणु गरजेर छ। ओर सारू आपणेन वडेर झाडेन मजबूत रेणु लागिय। आणि मजबूत रेर बाद उ झाड मोटो होच, आणि मोटो हेर बाद ओरी जडे होटो फरच, आणि जडे होटो फरेर बाद वो जडे जमीन टकच, आणि वो झाडेन सुद्धा आधार दच। जूज आपणे माई लखे पढे जे गोर भाई छ, ये गोर भाई शिकताणी ये दुनियार माई मुंडांग जाई चाय, आणि मुंडांग जाताणी होटो फरन आपणे समाज सामू देखी चाय। ओन कच पे back to society. समाजे सामू जर होटो फरन जर न देखिया, तो आयवाळे दनेर माई ई समाज वला जायवाळो, ओळख वला जायवाळी, ओर इतिहास ओर फिलॉसॉफी वला जायवाळी। का तो आजेर घडीन हम लोग क्वालिफाय बन जारे छा। आजेर घडीन हमार भाईबंद अदर देशे माई जाताणी सुद्धा शिकरे छ। पण ओरी जडे जर होटो न फरी आणि ओन जर ई गोर समाजेर जाण न रो, हमार बाप दादार, हमार इतिहासेर, हमार धाटीर जर जाण न री, तो कवडाई मोटो साहेब हेजाय, कवडाई मोटो कलेक्टर हेजाय, एक दन 60-70 वर्षे माई चलो जाय, जडी होटो फरेवाळी कोनी। करताणी बाप दादा के, वडलासु वदजो। दुसर एक वात केगे, लिंबडासु फुलजो। लिंबेरो झाड ये सदाय हरो भरो रच। आणि लिंबेरो झाड हरो भरो रेताणी ये दुनियार माई सेती ज्यादा जर ऑक्सिजन देतो हे तो लिंबेरो झाड दच। आणि लिंबेर झाड, पुरे झाड जर देखो तो उंदाळेर माई से पानझड वे जावच, पण लिंबेर झाड पानझड वेनी। आणि वो टेमेन लिंबेर झाड फुलच, आणि लिंबेर झाड फुलताणी ओन लिंबोळी लागच। वो लिंबोळीर उपर कैक दवा बनच, लिंबेर छोडकीर उपर कैक दवा बनच। आज अमेरिका जर विचार किदे तो लिंबेर झाडे कनती 200 प्रकारे औषधी तयार करच। करताणी मार भाईयो, आपण बाप दादा चोकेर माई पूजताणी चोको गोलो तयार करताणी वो चोकेर माई लोटा मेलन लोटेर माई लिंबेर लकडी पूजेवाळो आपणो समाज छ। ए निसर्गेर पूजक आपणो समाज छ। करताणी निसर्गेती प्रेम करेवाळो आपणो समाज छ। करन बाप दादा एक वात केगे, लिंबडासु फुलजो। लिंबेर झाडेन आपण फुलिया तो ये दुनियार माई हरो भरो रिया। अन करताणी लिंबेर झाड हरो भरो रच। कोरोनार माई जर देखे आपण तो ज्यादा ती ज्यादा ऑक्सिजन लागोच मार भाईयो। गोरमाटी पेनातीच लिंबेर झाड घरे उणांग लगाते ते। पण आज हा मोठे मोठे घर बांधलेरे छा, पण लिंबेर झाड घरे उणांग छेनी। का तो ऑक्सिजनेर कमतरता आपण आयवाळे दने माई पडेवाळी छ। ओरे सारू घरे उणांग लिंबेर झाड लगाणू घण गरजेर छ। अतराज कोनी तो दुसर वात, एक वात हानू केगे की घुलर आसू लदजो। घुलरेर झाड ई आपणेन दखावच, पण घुलर जना लदच तो एक गुच्छा दखावच, एक जूट दखावच, एक तांडो रखाडो, एक जूट रखाडो, एक समाज एकजूट रखाडो। आणि एकजूट रखाडताणी ए दनियार माई नाळी नाळी कॉम्पिटिशनेर माई, नाळी नाळी एज्युकेशनेर माई, नाळी नाळी राजकीय क्षेत्रेर माई आपणो समाज जाय चाय। करताणी आपण बाप दादा ई फिलॉसॉफी, तत्वज्ञान अवार जून केगे छ, वडलासु वदजो, लिंबडासु फेलजो, घुलरासु लदजो, हारी रेसे हरियाळी। करताणी हानू बाप दादा केगे। करण मार भाईयो, ई तत्वज्ञान आपण ध्यानेम लेणू। करताणी म अतरी वाते बोलन थमावचू। जय गोर, जय सेवा।